अभी के बड़का खबर आथे बेमेतरा के नवागढ़ इलाका ले, जिहां मवेशी पकड़ाए भारी मात्रा में। बता दिन, 38 मवेशी एक ट्रक ले जब्त करे गए हे। बूचड़खाना ले जात रहिसे नागपुर के, ऐसे बताए जाथे। तो अभी के बेमेतरा के नवागढ़ इलाका ले, जिहां ले 38 मवेशी ल पुलिस ह जब्त करे हे। ट्रक अउ मोटर बाइक भी जब्त करे हे, बताए जाथे। बता दिन कि मामला म चार आरोपी पुलिस ह गिरफ्तार ले हे। यही सब मामला ला लेके हमर संग जुड़त हे नवागढ़ के हमर संवाददाता रोशन यादव। रोशन यादव संग सीधा जुड़बो, पूछबो कि का मामला हे रोशन, ये गौ तस्करी से जुड़े। जी सर, मैं आप ला बताना चाहत हूँ, ये जेन मामला है नवागढ़ के थाना के अंतर्गत आए वाला हरे, जो मामला है जेन प्रतापपुर के पास मुखबिर के सूचना मिले ले ट्रक में 38 नग मवेशी ले जात पुलिस थाना के कार्रवाई करे गए। जी सर, 38 नग मवेशी ले जात कहाँ ले जावत रहिसे तस्कर मन मवेशी ला, अउ कैसे पुलिस ला का क्लू मिले रहिसे या मुखबिरी के सूचना के अनुसार के बाद पकड़े रहिसे? कहाँ ले जावत रहिसे मवेशी मन ला ए तस्कर मन? जी, ये घटना हरे आज रात के 2 बजे के हरे, जो मुखबिर के सूचना म नवागढ़ पुलिस ह कार्रवाई करे घेरा म। जी सर। कतका आरोपी ला पकड़े हे, अउ का का जब्त करे हे आरोपी मन कना ले? जी, एक 12 चक्का ट्रक सहित मोबाइल फोन अउ एक मोटरसाइकिल जब्त अउ चार आरोपी सहित जब्त करे गए। जी सर। रोशन, हम ये जानना चाहबो, इलाका में एकर पहले भी आप मन खबर भेजे हो कि जो मवेशी तस्कर मन का मात्रा में पकड़े, तो का ये इलाका में तस्करी करना आसान है? का जो तस्कर मन के हौसला बुलंद है? पुलिस प्रशासन का करत है एला लेके? जी बिल्कुल, ये क्षेत्र में ये मामला ज्यादातर देखे ला मिलत है। आप मन ला बता देन, बीते कुछ दिन पहले धनगांव में ये मामला देखे ला मिले रहिस कि अवैध रूप से 8 से 10 मवेशी ले जावत मिले रहिस हे अवैध रूप से, जेमा फिर से नवागढ़ पुलिस कार्रवाई करे गे रहिस हे। जी बिल्कुल सर। जी सर। तो ये तो रहिस हमारा संवाददाता रोशन यादव। रोशन यादव, एक खबर में आप मन नजर बनाए रखिए, हम आगू आपसे फिर अपडेट लेबो। तब बता दिन कि नवागढ़ इलाका ले 38 मवेशी ला तस्करी करत पुलिस चार आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। चारों आरोपी पुलिस के गिरफ्त में हे। संग म जो मवेशी बर उपयोग करे जात रहिसे ट्रक, तेनो ला जब्त करे हे। चारों आरोपी मन से मोबाइल अउ एक मोटरसाइकिल भी पुलिस ह जब्त करे हे। त अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फिर आप मन से मिलबो। मोला देवा अभी इजाजत। जय जोहार।